सत्य सन्मंगलानि भवन्तु नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि अथ नमस्करोमि हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर सुब्रह्मण्य भगवान की जय अथ मंत्रपुष्पं राजाधिराजाय प्रसख्य साहिने नमः वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणायां महाराजाय नमः ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यं ओम तत्सर्वं ओम तत्परो नमः अंधश्चरतभूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वं इन्द्रस्त्वं गौरुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मस्त्वं प्रजापतिः त्वं तदाभावो जियतेरसामृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे रुद्रपत्नी च धीमहि तन्नो गौरीः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुखः प्रचोदयात् श्रीवल्लीदेवसेनासमेत सुब्रह्मण्येश्वर स्वामिदेवताभ्यो नमो नमः विदोक्तजपिसवर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि मनसा आत्मप्रदक्षिणनमस्कारं करिष्ये यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च दानदानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवात् राहिमां कृपया देवा शरणागतवत्सला अन्यथा शरणनास्ति तदेव शरणं तस्मात् कारणेन भवेन रक्ष रक्ष सुब्रह्मण्येश्वर स्वामिदेवताभ्यो नमो नमः आत्मप्रदक्षिणनमस्काराः अक्षतान् समर्पयामि पूजाक्षङ्गरं करिष्ये चतुर्माच्छेदं चामरं विजयामि नृत्यं दर्शयामि श्राव्यां वाद्यं घोषामि समस्तराजविचार भक्तविचार युक्तविचार हस्तविचार सर्वोपचारपूजां समर्पयामि यस्य स्मृत्यादनामोक्तपूजा क्रियादिषु ज्ञानसम्पूर्णदायादि विद्यावन्दे परमेश्वर मन्त्रहीनन्त्रियायनं भक्तिरप्रवेश्वराय पूजनमयादि महाप्रभोर्सनेन व्रतकाशक्ति सर्वोपचारपूजा भगवान् सर्वात्मशरण श्रीवल्लीदेवधनासमेत ब्रह्मण्येश्वर स्वामिदेवतार्पितमस्तु ये पूर्वोक्तविजय सर्वशिष्टायां सर्वतोपूर्वसङ्कल्पप्रकारेण सर्वेषां भक्तजनानां व्याधिचौरदुर्भिक्षादिवृष्टानावृष्टि सर्वदुर्दोषपरिहारद्वारा सर्वकार्यदिग्विजयाभिवृद्धिरस्ति भवन्तः श्रीमन्तो महान्तोऽनुगृह्णन्तु तथास्तु सर्वेषां भक्तजनानां पाडिपण्डाभिवृद्ध्यर्थं वर्षाभिवृद्ध्यर्थं दरदरप्रवर्धमान आयुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं कुमारश्रीमार्त्याः सकलविद्यापारङ्गतासिद्ध्यर्थं सरस्वती कृपाकटाक्षप्रसिद्ध्यर्थं परीक्षप्रथमश्रेणिवृत्त्यर्णता फलसिद्ध्यर्थम् उन्नतोद्योगस्थळवासविवाहयोग्यता सत्सन्तान सौभाग्याभिवृद्धिरस्तु तथास्तु सर्वेषां भक्तजनानां देहसम्बन्धिता राहुग्रह केतुग्रह सम्पूर्णदोषनिवारणसिद्ध्यर्थं कुजदोषनिवारणसिद्ध्यर्थं नागदोषनिवारणसिद्ध्यर्थं श्रीवल्लीदेवसेनासमेत सुब्रह्मण्येश्वर स्वामिदेवता सम्पूर्णानुग्रहप्रसादसिद्धिरस्तु तथास्तु सहनाववतु सहनो भुनक्तु सह वीर्येन्द्रवावहै तेजस्विनावधीतमस्तमाविद्विषावहै ओम शान्ति शान्ति शान्तिः सत्यास्सन्तु यजमानस्य कामाः रोचनो रोचमानसो भनशोभमानः कल्याणः सर्वं श्रीवल्लीदेवसेनासमेत सुब्रह्मण्येश्वर स्वामिदेवतार्पितमस्तु।